नमस्कार. आज आम्ही मोरजे क्रिकेट ग्राउंडाचेर आसा आणि आज खरंच बरें दिसता 3 दिसाचो ह्यो टोर्नामेंट 3, 4, 5 तारखेक एप्रिलची आसलो आणि आज 5 तारीख एप्रिलची आणि आज सगळ्यात व्हडलो ह्यो टोर्नामेंट आज आम्ही घडोवन हाडला उदरगत संस्थे अंडर आणि खरंच बरें दिसता की आज जी फायनल्स जातली ती सगळ्या मोठ्या प्रमाणात जातली. प्राइजीस तुम्ही जाणात कितें आहा ते म्हणजे ते फर्स्ट प्राइज 13 फेसिनोज आहात, सेकंड प्राइज आमचे इलेक्ट्रिक बायसिकल्स आहात आणि दोन्ही सेम्युलुजरांक गियर सायकल्स आहात. सो एक्साइटमेंट चड वाडलेले आहा स्पोर्ट्समॅना भितर, स्पेशली क्रिकेटर्स. आणि सगळ्यांक मागता तुमकां की तुम्ही हांगासर ह्या फायनल्साक येवचे, पार्टिसिपेट जावचे, कारण हे आमच्या भुरग्यांक मोटिवेट करपाची गरज आहा स्पोर्ट्स फिल्डान. तशेंच तुमकां सगळ्यांक खबर आसतली की संजू राठोड याचो लायव्ह शो परफॉर्मन्स हांगासर ह्याच ग्राउंडाचेर 7 सुमार जातलो. सगळ्यांनी आख्खे म्हणजे खूप जाण विचारतात की पासीस आहा, टिकीट्स आहात काय, म्हणजे हो फ्री शो आसा. सगळ्यांक मागता सगळ्या गोंयकारांक तुम्ही हांगासर संजू राठोडाचो जो शो आहा, लायव्ह कॉन्सर्ट आहा, तेका तुम्ही पार्टिसिपेट जावपाचे. कित्याक आमी इतलेच चिंतता की आमचे पूर्ण गोंयकार हे सदांच म्हणजे एक्सायटेड आणि एंटरटेनमेंट विशयाचेर तांकां एक मोटिवेशन आणि एक हॅपीनेस मेळचे म्हणून हो एक इव्हेंट दवरला. सो मागता सगळ्यांकडे येता म्हणजे आज सांजे 6 वरांचेर हांगासर तुम्ही मोरजे AK-47 ग्राउंडाचेर येवचे. धन्यवाद.